मजबूर। स्कूल में शागिर्दन तद डेढ़ सौ है फर्निचर की भी खोट है इन मौके में लाइट भी बार, ला ना बिल्डिंग तमाम पुरानी आदि त छिजा चापड़ा किरण सब बार में खौफ वारी सूरत पैदा है। स्कूल में मौसम बार पियने पानी की भी खोट है वॉशरूम की सहूलत ना बारिम जहूलतू फे बन मुस्तबिल तबाह थे बचाए वाले टीचर या शागिदन गोठाना मीडिया से ाले तो जो अठा मतलब स्कूल डैमेज है अ सुबह की ओर स्कूल पढ़ाए पे क्लास में मत चापोड़ अच्छी कर असि दरखास्त एप्लीकेश दि हर तलीमी सदर एप्लीकेश दि सब श मोकिल पर को जवाब को जवाब को मिले गोठ में प्रायमरी स्कूल है पढ़ाई के तहत भी सुबह मास्टर सु पढ़ा पर उन्होंने फैसिलिटी कानी क जेका फैसिलिटी मिलणु खपे स्कूल जी दीवारूं आहिनि किरी पियूं आहिनि तरफ़ दीवार किरी आहे ऐं छित्र जो विचापूड़ा किरनि था ॿार वीचारा मजबूरी जे त मास्तर कोशिशि कनि पिया त हिते ॿार वेही बि पढ़ाए तइलीम खे अॻिते वधाइनि था असां हिननि मास्तरनि खे बि जसु ॾियूं था कल्ह सी एम सिन एजुकेशन मिनिस्टर असांजे तक जे एम एम एन ए साहिबु जनाब तारीक़ शाह साहिबु ऐं एम पी एशर जीलाम साहिब इहा रिक्वेस्ट आहे की असांजी स्कूल जी जेका बिल्डिंग आहे तमामु डेंजरस आहे एजुकेशन इनवायरमेंट जे लाइ बेसिक नीड हूंदी आहे की तव्हांखे एजुकेशन जो माहौल प्रोवाइड करे ॾिनो वञे ॿारनि बिल्डिंग हूंदी स्कूल सुठो हूंदो एजुकेशन अञा इम्प्रूवमेंट थींदी इन माहौल में बि असीं हर मुमकिन कोशिशि करे रहिया आहियूं की एजुकेशन खे अॻिते वधि खां वध मतिलबु हुनखे बहितरु करण जी कोशिशि करे रहिया आहियूं जॾहिं माहौल हूंदो बिल्डिंग हूंदी फर्निचर हूंदो प्रोपर तरीक़े सां अञा वधीक इम्प्रूवमेंट मज़ीद ख़बर ऐं असांजी वेबसाइट ऐं